संगवारी हो, जय जोहार। अभी आप मन हमर चैनल के माध्यम ले सरगुजा अंचल के संस्कृति संग परंपरा ला सुनेव अउ देखेव। अभी देवारी तिहार आवत हे। छत्तीसगढ़ में गौरा गौरी के पूजा अर्चना सुरहोती के दिन करथन। हमन इही परंपरा के जानकारी डॉक्टर वेदवती मंडावी जी ले जानबो। एकर संग गोठ बात करही हमर टीम के प्रधान संपादक डॉक्टर दीनदयाल साहू जी। ता आवव देखन गोठ बात ला। संगी हो, जय जोहार। आप मन हमर यूट्यूब अंगना के गोठ, हमर गांव, हमर माटी के ये चैनल ला लगातार देखत आवत हो और ये चैनल के प्रधान संपादक डॉक्टर दीनदयाल साहू, मैं आज फिर एक हमर नवा उदिम तीज त्योहार के परंपरा ला लेके गौरा गौरी ऊपर बात करे बर आप मन के बीच उपस्थित हों और ये सुघर हमर परंपरा ला बनाए रखे बर अउ परंपरा ला आगू बढ़ाए बर निरंतर काम करने वाला हमर बीच बहिनी डॉक्टर वेदमती मंडावी जी हमर बीच उपस्थित हैं गोठ बात करे बर। आप मन शिक्षा जगत में दुर्ग के विज्ञान महाविद्यालय में राजनीति विज्ञान के प्रोफेसर के पद ले आप सेवानिवृत्त हुए हो और लगातार आप आदिवासी समाज ला जागृत करे बर लगे रथो। साहित्य के क्षेत्र में, समाज के क्षेत्र में आपके बहुत उल्लेखनीय योगदान है और लगातार आप निरंतर शोध करत रथो और देश के कोना कोना में आपके शोध पत्र प्रकाशित होवत रथे और प्रगति महिला गोंडवाना समाज के आप प्रदेश अध्यक्ष हो और साथ साथ आप महिला मन ला जागृत करे के दिशा में नवा नवा उदिम करथो और साथ साथ अपन आदिवासी संस्कृति ला बचाए बर जेन भी आपसे बन पड़थे ओला आप करे म कोनो कमी नहीं करो। और यही विषय में आज हमन खासकर गौरा गौरी ऊपर हमन गोठ बात करबो। आप मन चूंकि आदिवासी समाज के हो और आदिवासी समाज में गौरा गौरी ला मनाए के बड़ सुघर परंपरा हमर छत्तीसगढ़ में देखे ल मिलथे, त हमन आज आपसे विस्तार से चर्चा करबो हमर गौरा गौरी ऊपर। तो मैं सबले पहली हमर बीच उपस्थित डॉक्टर वेदमती मंडावी जी के बहुत बहुत स्वागत करत हूँ, अभिनंदन करत हूँ। धन्यवाद साहू जी। यूट्यूब चैनल अंगना के गोठ, हमर गांव, हमर माटी के जम्मो सुनैया देखैया भाई बहिनी मन ला मोर जय जोहार, जय सेवा। संगी हो, जैसे कि जानत हो कि आदिवासी के मतलब ही होथे कि आदिकाल से जो वास करत हे, निवास करत हे, ओकर मतलब आदिवासी होथे। अउ हमर छत्तीसगढ़ में जो प्राचीन अउ मूल जो जनजाति हे, वो आदिवासी हे। अउ वही आदिवासी ला आप मन ह अपन जीवन शैली में लगातार चरितार्थ करत हो और यही चरितार्थ करत आप मन जानत हो कि हमर जो आदिवासी हे, वह पूरा भारतवर्ष में गोंडवाना लैंड के नाम से जाने जावत रहिस हे और साथ में 800 साल तक हमर गोंडवाना लैंड में आदिवासी मन शासन करिन। ओकर बाद में वो शासन व्यवस्था धीरे धीरे क्षीण होत गिस। एकर पीछे बहुत बड़े बड़े कारण हे। तो कारण में हम नहीं जाके हमन ये जानना चाहबो कि हमर जो आदिवासी संस्कृति में जे परंपरा गौरा गौरी मनाए के हे, ओमे सबसे बड़े भूमिका आदिवासी मन के होथे। और यही आदिवासी संस्कृति में हमन सबसे पहली हमन देखथन, अगर गांव के बात करथन, तो गांव-गांव में गौरा चौरा होथे। तो मैं आप मन से ये जानना चाहूँ कि हर गांव में गौरा चौरा काबर होथे और एकर पीछे मान्यता का हे? हाँ, ओकर पीछे साहू जी, जैसे छत्तीसगढ़ में तो हमन देखथन हेच, सबो गांव में गौरा चौरा हे। ये ह एक तरीका से वो चांवरा हमर यादगार हे। अउ वो यादगार कइसे, जइसे आप एक शब्द बोले हो, गौरा गौरी, तब हमर आदिवासी संस्कृति के जो हमन आज तक सुनत आत हन, हमर तो लिखित साहित्य नहीं हे, पर हमर गीत, गाना, कहानी से जे सुनत आत हन, तेमे गौरा ह वास्तव में जे आप, गौरा ह स्त्री हे, अउ ओला हमन या तो ईसर गौरा कथन या शंभु गौरा के नाम से जानथन। अच्छा। तो गौरा ह स्त्री हे, अउ वो एक गौरा के स्त्री होने के नाते ओकर, चाहे ओला स्मारक कहन हमन या जो भी कहन, उही स्मारक जे बने रथे चबूतरा, उही में ओकर पूजा अर्चना ला करथन। आप अउ कहे जैसे गोंडवाना लैंड, आदिवासी मन शुरू से बसे हे, आदिकाल से, ओला आदिवासी कहे जाथे। ये बात शत प्रतिशत सही हे। आप बहुत बहुत धन्यवाद कि आप हमर इतिहास में गहन रुचि रखथो, जानथो। तो हमर जेन सुने हन अभी तक, बड़े बड़े हमर लेखक जेन भाषाविद हे, जे खोजकर्ता हे, जे गाना हे, गीत हे, तेकर माध्यम से तो जो इतिहास आइस हे, ये शंभु गौरा वाला, तो सभ्यता जेन आदिम संस्कृति जे प्राचीन काल से हमर यहाँ बने रहिस हे, ओकर से बहुत पहले हमर जो आर्य मन के आय के पहिली 3000 साल, 3500 साल पहले आर्य लोग आए हैं भारत में, ये कथे, ये गोठियाथे। अउ ओकर ले पहिली आदिवासी मन रहिस हे, अउ हमर शंभु से, हमन शंभु शेख कथन। शंभु शेख मतलब स्वयं से उत्पन्न होवइया हमर राजा। हमन ह शंभु मादाव भी कथन। शंभु मादाव माने शंभु हमारा पिता है। अउ उही ला हमन मानथन। त ये जब सभ्यता विकसित हो गे रहिस हे, बढ़ गे रहिस हे, तब आर्य मन जो इस लास्ट में जो बचिस, ते हमर 88वाँ कहना चाहिए। हाँ। 88 के बाद वाला। अउ ओकर बाद तक बहुत सारे शंभु शेख होइस, बहुत हमर शंभु मादाव होइस, अउ ओला हमन जोड़ी जोड़ी में याद। जैसे सबसे पहिली ला शंभु मूला कथे। अउ जेन ह मध्य क्रम में इस बीच के ये अधिक साल बीतिस होही, 8000, यदि 100-100 साल भी, 8000 साल सभ्यता फलिस फूलिस होही। तो ओमे बीच वाले ह शंभु, मतलब भगवान शंकर के हाँ। 88 रूप, रूप। हर युग में अलग-अलग होवत गिस। हाँ, नाम ह बदलत गिस। हाँ। स्वयंभू एके नाम रहिस। हाँ। स्वयंभू माने स्वयं उत्पन्न हुआ। हाँ। ओकर पास अतका शक्ति रहिस हे, ओतका ओला वैसे करिस। अउ जो 88वाँ जो आइन हमर शंभु मादाव, शंभु हमारा पिता है। वो 88 के बाद 89वाँ कही या वो 88वाँ कही, वो ह शंकरित हो गई, शंकर। अच्छा। माने पार्वती लास्ट। हाँ। वो पार्वती लास्ट है। अउ ओकर बीच मन में शंभु सती, सबसे पहली शंभु मूला, शंभु तुलसा भी बोलथे, शंभु बीरो बोलथे, सब शंभु गोंदा बोलथे। ऐसे ऐसे हर जोड़ी जोड़ी में याद करथे। त हमन पूजा पाठ भी करथन, एक के नहीं करन, दोनों झन के करथन। अब ये गौरा चावरा के बात है, त गौरा के कैसे स्थापित होथे, ऐसे दोनों है। पर देवी है, वो देवी के रूप में, अउ जेन काल में हमर गोंडी धर्म के अच्छा जे चीज के उत्थान होइस, ओला एक लय में बांधिस, "ए मोर दाई ए, ए मोर भाई ए, हम ए गोत्र से शादी करबो, एमे नी करन।" ऐसे जो बनाए के बेरा रहिस, ते ह गौरा के समय होइस। अच्छा। तेकर सेती ओला याद करथे। शंभू गौरा ला वो याद करिन, अउ कई अच्छा अच्छा बात बताइन, लोगन ला कैसे रहन सहन के बात, उही समय से हमर संस्कृति जे चले हे, उही बेरा ये जो आप बोले हो ना, ये उत्सव मनाथे, ये उत्सव ह वो लिखित में तो नहीं है, पर उही गीत ला, गाना ला सुन सुन के हमन पले बढ़े हन। जब ले, तब ले उही ला सुनथन। अउ जे रीति रिवाज माने के शादी बिहाव करे के बात हे, ओमन ओइसने उही बेरा ले अच्छा चले हे, बताए गे हे। हाँ। नहीं तो ओकर पहिली कोई कैसे हम रहत हे, कैसे खात हे, कैसे पियत हे, ओकर वो नहीं रहिसे। पर एक व्यवस्था, गोंडी धर्म, जैसे हिंदू धर्म है, हाँ, अभी, वैसे गोंडी धर्म के प्रचलन ये गोंडवाना लैंड में रहिन। जी। ओकरी जमाना में ज्यादा पड़ी। उही समय। तो एमे हमन देखथन कि गौरा गौरी जगाए के परंपरा हो या गौरा गौरी के जो निर्माण करे जाथे रात में, ओमे गोंड़ बैगा के ज्यादा उल्लेख होथे। गोंड़ अउ बैगा, चूंकि दोनों आदिवासी हरे, है ना? तो गोंड़ के भी उत्पत्ति अउ बैगा के उत्पत्ति, एकरे बारे में भी हम आपसे कुछ जानना चाहत हन। अच्छा, गोंड़ जैसे पहली तो कोई ज्यादा जानत नहीं रहिन हे, कोई चीज ये जो ऐसे जाति व्यवस्था, आदमी जब सभ्यता से शुरू होइस, धीरे धीरे एक आदमी, दो आदमी से चार, चार से 8, 10, जो भी होइस होही, मानव उत्पत्ति ला, जैसे हमन हा गोंडी धर्म के अनुसार अमरकंटक ला माने, हाँ, वही से उत्पन्न हो हे, ये माने जाथे। अच्छा। वही से ही विस्तार हो हे। तब ओमे सबसे पहली जेन आदमी रहिस होही, दो से चार झुंड में रहिस होही, एक गंड झुंड, मतलब एक संचा जो होता है, कोई चीज बांध के रखथे वैसे, तो वैसे एक गंड शब्द आइस, गंड से गोंड़। और हमन हा जब होई न होई गोंडी भाषा के उत्पत्ति वही समय से हो, जो शंभू के डमरू से जो भाषा उत्पन्न होइस, वहीं से ही शुरू होए ओकर उत्पत्ति। उत्पत्ति डमरू से। अच्छा। तो जो मानव शरीर में भी होथे, हमन गोंड़ भाषा, गोंडी भाषा, पर गोंड़ कथन, हाँ, गोंड़। गोंड़, हाँ। गोंड़ कथन। हाँ। और ये दो गोड़ ह नहीं रही, तब तक हमन खड़े नहीं हो सकन। पूरा धारण कौन करथे? गोड़। गोड़ ह। हाँ। तब ये गोड़ से ही मोला लगथे ये गंडा गोड़ ऐसे, अउ यही से विस्तार होइस होही, अउ बहुत सारे गोड़ हो गए, व्यक्ति हो गए, तो ओमे बिंदु लगा के बहुवचन हो गए। गोड़ी। गोंड। हाँ। गोंड हो गए। मतलब ये कि मनुष्य के जीवन के शरीर के आधार, कर्म के आधार गोड़ हरे, गोड़ हरे। और वहीं से गोड़ी होइस। हाँ। ओकर आधार पे रहिस, अउ गोड़ ह सहारा देवैया, शुरू से ये माना गया कि गोंड़ मन के मुख्य धंधा खेती किसानी, खेती बाड़ी है। अउ जहाँ तक हो सके अभी तक गोंड़े मन कर हम देखथन ज्यादा खेती बाड़ी हवे। खासकर हमर छत्तीसगढ़ में गोंड़ मन राजा भी रहिन हे, गोंड़ मन जमींदार भी रहिन हे। अभी भी गोंड़ मन का ज्यादा खेत कम से कम 10, 12, 15 एकड़ रहिस होही, नी कमाए, नी खाए आज के समय के अनुसार। अब ये हो गए तो बेच मत बात। हाँ। बाकी गोंड़े मन जमींदार, घर के, गांव के बीच में गोंड़ मन के घर बस्ती भी ये, और गोंड़ ठाकुर, ठाकुर घर का है, जमींदार घर का है या मूड़ादार, सिदार कथे, कई जगह सिदार, सिदार। सिदार भी कथे। हाँ। सिरदार। सिरदार, हाँ, हाँ, हाँ। माने प्रमुख। हाँ, हाँ, हाँ। ऐसे। हाँ। और दूसर मन सरदार, हमर में सिदार कथे। हाँ। अच्छा, ताकतवर व्यक्ति मन ला। हाँ, हाँ। ठाकुर कही, सिदार कही, जमींदार कही, ये कथे, हाँ। है ना? हाँ। तो वहीं से आ गए ये गोंड़ मन ह। तो पहिली ले गोंड़ मन हे, अउ गोंड़ मन ह, अउ जन बाद में आइन होही, ऐसे मैं अंदाजा लगात हूँ, गाना वाना सब सुन सुना के जब देखत हूँ त, कि काम के अनुसार फिर हमर देश में जाति घलो बन गिस ओकरे आधार पर, है ना? जे जैसे काम करत हे, वइसने जाति बन गे, अइसे बन गे। जो बैगा, हमरे गोड़ेच में बैगा हे, जे ह पूजा पाठ के करइया एक झन रिहिस, तेला बैगा बना दिन, उही में के बन गे। अउ जे जइसे जइसे काम करे लगिस, जे गइया पाल हे, यादव हो गे, कथे कि दारू बनइया मन ह कलार में आ गे। कलार मन घलो बहुत पहिले के जाति वाले हे। हाँ। अइसे नहीं अभी के, हाँ। हमर छत्तीसगढ़ में बस नहीं। हाँ। तेल पेरात हे, तेली हो गे, सब्जी उगात हे, मरार, माली कर। मतलब कुल मिला के, हाँ। भी हो गे, बाहर का नहीं हो गे। हाँ। अउ सब मन आपस में मिलजुल के सब काम करत आत हे कई हजारों साल। तो ये कहे के मतलब, मिलजुल के, हाँ, त्योहार कहे के मतलब ये हरे कि गोंडी धर्म तो आदि धर्म से चलत आत हे, हाँ। अउ चूंकि एकर प्रमाण बैगा के रूप में हमन आज देखत हन कि ओमन हर गांव में जो गांव बनाए के काम होथे या गांव में कोई बाधा आथे या कोनो पूजा पाठ आथे, तेला बैगाच मन करथे, तो ओमन आदिवासी होथे। ये बात बहुत स्पष्ट हो गया आपके कि गोंड़ अउ बैगा काय होथे। ये बहुत अच्छा तरीका से आप मन हमर दर्शक मन ला आप बताए हो। और अब मैं आगे आना चाहत हूँ, गौरा गौरी जब हमन मनाथन, तो देवारी के 2 दिन, 3 दिन पहले ले गौरा जगाए के काम होथे। तो गौरा जगाना काय होथे, तेला विस्तार से बताओ। हाँ, एकर ले पहले आप मन ला बतात हूँ। आप फेर अउ गौरा अउ गौरी कहि देव साहू जी। गौरा वास्तव में हमर मन के ईसर हे। हाँ। स्वयंभू, शंभू, महादेव कहे, बड़ा देव कहे, ये, ठीक है ना? अउ ओला ईसर देव, ईश्वर, भगवान का हमारा पिता है बोला। हाँ। तो ये चीज है। पर जैसे ये त्योहार हमन कथन देवारी, देवता का आगमन, हाँ। हिंदी में, हमर देवता आत हे। त एकर स्वागत बर अइसे नहीं, 15 दिन पहिले ले सर शुरू हो जाथे। हाँ, के जगह 15 दिन, के जगह 8 दिन, के दिन, 2 दिन, नहीं, हाँ। तैयारी शुरू हो जाथे। हाँ, तैयारी। लीपना, बहारना, हाँ। छाबना, मुंदना, ये तैयारी। अउ सबसे बड़ी बात, हमर महिला मन ह, एक गीत ह कब से शुरुआत हो जाथे? पहली यह होथे सुआ गीत गाथे। सुआ गीत। है ना? देवारी के आगमन माने देवता के आगमन के तैयारी पहिली ले होवत हे। अउ ओकर आय के पहिली हमर बहिनी मन ह घरो घर जाके सुआ गीत गाथे। अउ सुआ गीत कइसे गाथे? तारी नारी नारी रे, नर नारी रे सुआ ना, तारी नारी नारी मोर नर नारी। माने ये दुनिया ला तरैया, कोन ए दुनिया वाले सुनो, बताही घर घर जाके, कोन रहिसे? नारीच रहिसे। नारी ह तरैया हे। कभी कभी ये भी गा देथे, तारी नारी नारी रे नर नारी रे सुआ ना, तिरिया जनम झन देती। तिरिया माने महिला, स्त्री जनम मोला झन देती। काबर? ओ समय तकलीफ भोगिस। ओकर संग जेकर शादी होइया रहिस हमर जो भी देवी, वो ह जब बाहर के लोग आइन, एमे हमन शांतिपूर्वक आदिवासी मन रहिन, तेम लड़ाई भिड़ाई ये वो तेम चले गे, तब वो आय नहीं, ओकर रास्ता में वो बाट जोहत रहिस हे, पर नहीं हो पाए रहिस हे, वो लड़े बर चल दे हे। तब ये जो प्रक्रिया, ये जो होइस हे, लड़ाई का है, युद्ध का है, दूसरा से अपन बचाव का है, ये वही जमाना से आए हे। अउ ये गीत है, ये जो सुआ गाथे ना, तेला वइसने घर घर जाके कथे, झन बोलव कहिके। अउ देवारी होथे ना, तेकर पहिली दिन आप गौरा जगान चल देव। पहिली का होथे? सुरहोती। पहिली दिन ला हमन सुरहोती कथन। माने शुरू होवइया दिन। हाँ। वही दिन सब घर में हमन दिया जलाए रथन, सब घर में, घरों घर दिया जलाई गांव भर के लोग मन ह। ते देवारी के शुरुआती। शुरुआती। शुरू होती। शुरू होती। है ना? शुरू होती। शुरू होती, शुरू होती। हाँ। अब ये गौरा वाली बात है अउ चौरा वाली बात के तो वही यादगार है, स्मारक। जो बनाते हैं वो। अउ एक बीच के जगह ल होथे, आजकल सब मन कहाँ जाही, कोई धर्म वो तो नहीं रहा है कि आजकल सामाजिक भवन, ये भवन बनत हे, वो जमाना में कहीं नहीं रहा है। एक जगह एक गौरा चौरा बने, वही कर सब मन ह इकट्ठा बैठे अउ वही कर त्योहार बार के आनंद ले। अच्छा। तो वही कर बने रहा है। अउ वही चौरा मेर बने रहा है, ते में गौरा जगाए के काम ला शुरू कर दे। अच्छा। तब महिला मन ह अपन घर घर जाके तो सुआ गीत ला सुनाथे। सुआ ला आप मन जानत हो, सुआ के मतलब होथे तोता। अउ तोता ला जैसन जैसन ते रटाबे, वैसने बोलही। वैसने वो बोलही। तब ये हमर बहिनी मन ह घरो घर जाके सब मन ला कथे कि आप मन ह एला झन भूलव। अउ ये जो हमर परंपरा हे, रीति रिवाज हे, तेला मानत रहो। तेकरे सेती लिखाय भी नहीं, अलिखित हावे। तभो ले परंपरा ह कब ले चलत हे। मैं अब 70 साल के होइया हों, पर मैं ह सुनत आत हों, वो कब ले चलत आत हे। फिर मैं अइसने इतिहास ला सुने रहे हों साहू जी, तो मैं आप ला बतात हों कि ऐसे एकर शुरुआत होइस हे अउ वही दिन शुरू होथे। एक अउ प्रश्न है आपके, गौरा जगाए के काम। अब गौरा चांवरा हो गई है, गौरा ह तो स्त्री है, अउ स्त्री के कैसे होथे? देखो, अभी हमन आधुनिक युग में आ गए हैं, त महिला मन के सशक्तिकरण के बात करत हैं। अउ महिला सशक्तिकरण है तो आदिवासी मन कब ले महिला सशक्तिकरण, उनकर कब ले हमन पूजा करत आवत अउ कब ले अच्छा काम करे हे? जब हमर देश में, दूसरा देश में, इस गोंडवाना लैंड में ओकर सुरक्षा बर हमर देवी मन ह अपन बाल बच्चा लेके पहाड़ मन में जा जा छुपे। अउ आज हम देवी के रूप में मानथन अउ कई झन ला। माँ बमलई हे, माँ महामाया हे, माँ बिलई हे, बिलई माता ला आजकल ओकर नामे चेंज कर देथे। वो ऐसे में संस्कृति ह थोड़ा गड़बड़ा जाथे। बिलई माता हे, अंगार मोती हे, रानी मई हे, इच कर हमर आसपास, माने महिला मन कतिक शक्तिशाली हे। वो कब आदिम जमाना के, है ना? तब उही ल हमर बहिनी मन कथे, तारी नारी नारी रे, मोर नर नारी, तारी नारी नारी मोर नर नारी। तारी माने तारने वाली। ये नर नारी, महिला ही तारने वाली। एला अपन गाथे, बताथे, महिला ये समाज ला आगे बढ़ाथे। आगे बढ़ाथे। ये बहुत पहिली के गात आवत हे। हाँ। अउ ये सुआ जैसे रटाथे। अउ जब गौरा ला जगाथे, अउ एमे वो समय के संस्कृति ह, वो गौरा दाई ह बताए रहिस होही, वो संस्कृति ला अभी कि शादी करना है, बिहाव करना है, त कैसे बिहाव करना है, तब ओमे अलग-अलग हमर मन के गोत्र ला बांध दिही, एके गोत्र में झन करू। अउ सबके हमर मन के हवे, कोई ह बइला ल देवता मानथे, कोई कछुआ ल देवता मानथे, कोई सुअर ल घलो देवता मानथे, कोई मछली ल मानथे, कोई बेंदरा ल मानथे, कोई सब जीव जंतु ल हमन देवता मानथन, प्राणी वर्ग ल देवता मानथन, चिरई चिरगुन ल मानथन। एक एक झन के तीन तीन ठन होथे, एक पशु, एक पक्षी अउ एक पौधा। एमे तीन तीन, एक गोत्र ल तीन तीन मानथे। अउ ये गौरा देवी ह जब रिहिस हे सबसे पहिली, जो 33 जो रिहिस हे, ओमन ल बांटे रिहिस हे। ये गोत्र एमे के शादी करही तेमे। तब जब इकर शादी होथे, तब हमर शंभू ह, ईसर ह आए मरकाम गोत्र। अउ हमर गौरा जेन देवी हे, ते हरे नेतामिन बेटी। अच्छा। ए मन कछुआ ल मानथे, ओ मन बइला ल मानथे। अच्छा। जब वो बइठारथे ना, तब घलो ओला बइला म बइठार देथे, अउ ओला कछुआ म बइठार देथे। जब बनाथे। एकरे कारण कहे जाथे कि जब शंकर जी जब बिहाव करे बर आइस, तब बइला म चढ़ के आइस हे। हाँ, ओकरो एक कनी बता देथंव, तहन ओला बताहूँ। हाँ। है ना? यानी ये अब गौरा जगाए के प्रक्रिया। हाँ। कोई मन ह ये देवारी के पहिली 3 दिन, सुरहोती के पहिली, 3 दिन, 5 दिन, 8 दिन ऐसे घलो जगाथे। तब सब महिला मन, हमर बहिनी मन ह गौरा चांवरा कर आही अउ जगाए बर ओकर पहिली गड्ढा खोदही नीचे ला, अउ एक ठन मुर्गी के अंडा ल डारही, एक सिक्का डालही, चावल डालही, फूल डालही। सात किसम के। हाँ। हाँ। उही ला फूल कुचरनी घलो कथे। फूल कुचरनी। फूल हे भाई, अंडा बीज हे, फूल हे, वहीं से पौधा, वहीं से बनता है। प्राणी मात्र वहीं से। तब हमर आदिवासी समाज ला ये बताए गे हे कि ये संसार ह बनही, दुई प्राणी के मेल से ही बनही, है ना, स्त्री अउ पुरुष। अउ ओकर विवाह के प्रक्रिया हे। ये ह विवाह के जो है वो मनाथन, वो ह प्रक्रिया है। तब ओइसने करके करहू अउ मनहू, ऐसे ला वो दिन बता दे, तब ओला ओमे डालथे। तब ये गीत भी गाथे, जागव जागव मोर बड़ा देव देवता, जागो गोंडवाना के लोग, जागव जागव मोर गौरई सरदेव, जागो गोंडवाना के लोग, ऐसे गा देथे। अउ ओकर बाद ओकर जोहारही भी, जोहर जोहर मोर बड़ा देव देवता, जोहर लागे हमार, बड़ा देव देवता के देव करत हूँ, ऐसे कहिके गाना गा देथे। एमे अब बड़ा देव शब्द इसे बड़ा देव है वही करे बर। है ना? अब एमे आजकल हाँ। बड़ा देव हो गए हे शंभू महादेव लिखे। हाँ, एमे एक चीज अउ हे, ईसर। ईसर। हाँ। ईसर है ईश्वर। हाँ। छत्तीसगढ़ी में हमन ह ईसर। ईसर कथन अउ दूसरा भाषा मन दूसरा तरफ जाथे। अउ दूसरा दूसरा हो जाही। हाँ। त ए डहर हमन ह ईसर गौरा कहिथे। अच्छा। जागो ईसर देव, अच्छा। जागो कहिके कहि देथे। हाँ। कि हमन आप मन ला यहाँ पर ला हन, आप ला वो करत हन, आपके सेवा में उपस्थित हन, आप ला प्रणाम करत हन, आप हमर सेवा ला ग्रहण करो। ऐसे कहिके ओला करे जाथे। अउ ओकर बाद जोहार वोहार कर लिही, तहन आप अउ कहाते हो ना, एक एक पतरी कहिके, हाँ। ओला 7 दिन तक वो कहत रथे। हाँ। मतलब चढ़ाही ना 3 दिन, 5 दिन, पूजा में। वो दिन तो रोजे करही। अउ जे दिन साक्षात बना के लाही ना, तेहू दिन करही। अभी बैठारे नहीं रहाय, जगाए के काम 4 दिन करही। तब वो तीनों दिन, वो दिन ले ओमन ह कही, एक पतरी रैनी बहिनी राहय रतन, गौरा दाई तोरे शीतल चंदन, चंदन पीडुली गौरा कोती, मान कैसे करम, मान तुम्हारी जैसे डार, दोहड़ी पर्वत चल के जाए। माने एक सहेली ह दूसरा सहेली ला कथे, एक पतरी चढ़ाथे, एक बार चावल ल में चढ़ाथे। अउ बहिनी रैनी, सुनो, एक बार हमर में एक ऐसे रतन पैदा हो रहिस, तेकर हमन सेवा ला करत हन। अउ कैसे सेवा करबो, कैसे रहिस हे, ओकरे छैया में हमन ह आज हवन, सुखपूर्वक जिंदगी जियत हन। तब हम ओकर सेवा ला कैसे करन? हम ओकर सेवा ला अधिक करन, अउ ऐसे रहा कि एक डारा में एक फूल आथे, पत्ती आथे, वो बड़ा फैल जाथे, छानी में जाए पूरा परवा, पूरा फैल जाथे। वैसने एकर मान सम्मान ह पूरा चारों तरफ फैले, बगरे। बगरे, ऐसे ओकर सेवा ला कर। हाँ। ऐसे कहिके एक पतरी, दू पतरी, तीन, ऐसे कहिके, माने पतरी पत्ता सात बार ले ओला चढ़ाए जाथे। अउ वही गाना ला गाए जाथे कि हमन एकर सेवा ला ऐसे करन कि एकर मान सम्मान ह चारों ओर बगरे, फैले अउ लोग जाने अउ करते रहय। तब वही ला सुन सुन के हमन आज तक ले हमर गोंड़ मन ह एला नइ भुलावन। हमर दाई ह घलो गाय, तेन हमू गाय ला सीखे। हमर दाई ह अपन दाई ल सीखे रहिस हे, ओकर दाई ओकर दाई ल सीखे रहिस, अइसने आवत जात हे भाई। अब एमे मोला जैसे कि आप बोले हो कि गौरा के बाद मोला गौरी शब्द ला तो मैं टोके हो आप, हाँ। तो ओमे आज के जो पीढ़ी हे वो गौरा गौरी कहिथे, है ना? और जब गौरा जगाथन, ओमे दू ठन पीढ़ा में गौरा भी बनाथे और गौरी भी बनाथे। हाँ। तो एकर आशय ला आप स्पष्ट करो आप। हाँ, तो वही तो, जैसे अब हिंदी में हमन व्याकरण में पढ़े लग गए, हाँ। त गौरा शब्द सुनही पहिली जे मन, हाँ। ते मन ला अइसे लागही के या पुल्लिंग शब्द। पुल्लिंग शब्द है, हाँ। है ना? हाँ। तेकर सेती ओला ओमे लगा देथे गौरी। हाँ। हालांकि गौरी ह अलग है, वो अलग है ना? शंभु गौरी अलग है। हाँ। वो एक अलग रूप है। अच्छा। है ना? हाँ। और जेन मैं गौरा के उल्लेख करत हूँ, हालांकि सभी गौरा जो आइन ना, सब अच्छा अच्छा काम करिन हे, पर जेन ये जो संस्कृति ला आगे बढ़ाए के वाले जो करे हैं, तो ओकर नाम रहिसे गौरा, ग व, गौरा। गौरा, हाँ। हाँ, तो हमन जब रखथन ना, त ईसर गौरा, अइसे कथन। अउ गौरा नहीं कहिके, अउ भी मात्रा लग जाथे ओमे, गौरा, है ना? हाँ। गौरा। अब ओला गौरी शब्द भी कहिथे। गौरी भी एक प्रकार के सती के ही रूप है। एक रूप है। अउ हमर अनुसार कई युग से ही स्वयंभू आथे ना। हाँ। और अभी तक स्वयंभू जो स्वयं उत्पन्न हुआ होथे, हाँ। अउ ओला हमन अभी भी मानथन, हमन अभी भी मानथन। अब आज जहाँ तक शिवलिंग के रूप दे दे आजकल, है ना? तो वो हरे, शिवलिंग भी एक प्रकार के है, शिवलिंग। हाँ। शिव का होथे? शिव स्वयं में सत्य है, सुंदर। सत्य रथे ते सुंदर रथे, अउ सुंदर रथे जे शाश्वत रथे। वइसने हमर शंभु गौरा शाश्वत है। पहिली घलो शंभु रहिसे और अभी भी हवे। काबर कि जो उन लोग, ओमन सिद्धांत बताए, स्त्री और पुरुष के बिना दुनिया नहीं बढ़े। वो पहले भी रहिस और अब भी, और दुनिया जब तक चलही तब तक चलही। ये लिखित इतिहास नहीं है आदिवासी मन करा, पर ये गोंड संस्कृति में, गोंडी में है। गोंडी भाषा ला सरकार ला मांग करे के बाद भी नहीं दीन भाषा ला मान्यता। मान्यता। अपन आठवीं अनुसूची में शामिल, जबकि अभी भी लाखों, कई लाख लोग गोंडी। व्याकरण है, भाषा है, लिपि है, सब है। कर्नाटक में भी आप ला गोंडी मिल जाही, महाराष्ट्र में गोंडी मिलही, गुजरात में मिलही, उड़ीसा में मिलही, सब जगह गोंडी मिलही। तो ऐसे थोड़ा थोड़ा विलुप्त हो गए और समय के अनुसार कुछ कुछ परिवर्तन हो जाथे। पर ये जो माने के जो है, हमर मान्यता है, वो वैसने है। अब मैं आगे आपसे ये जानना चाहूँ, जैसे आप गौरी गौरा बनाते हैं, तो ओमे कुम्हार घर ले माटी लाते हैं, कुम्हार और स्वरूप देथे माटी के, और पवित्र जगह ले माटी कुंवारी कन्या मन लाथे, और बैगा हा, जैसे पहली भी बात है, ओकर साथ में पूरा गांव भर के मन गौरा बनाए में सहयोग करथे, और कोई बड़े असन पीढ़ा में देव ल स्थापित करथे, चार मुड़ा में, चार खंभा में दिया जलाथे, बढ़िया सजाथे, और ओकर बाद परघाए बर निकलथे। त ये गौरा जो सजाए के परंपरा है, चार जो मतलब स्तंभ बनाए जाथे, दिया जलाए जाथे, सजाए जाथे, एकर बारे में भी कुछ आप मन बताते हो। हाँ, जैसे आपके, जैसे मैं कहत हूँ, शुरू होती वही दिन, वही दिन सबेरे ले ही, सुबह सबेरे, बिहनिया ले। बिहनिया ले, बिहनिया ले माटी लाथे, नहा धो के, स्त्री पुरुष सब मन कुम्हार घर ले नहीं, कुम्हार ह माटी के, कुम्हार मन घलो पहिली ये हवे हमर साथ में, परंपरा में। परंपरा में हे। पर ऐसे नहीं है कि कुम्हार मन बनही, ऐसे नहीं है। हाँ। जे मन जानकार हे वो बनही, पर माटी जेन लाथे, कुंवारी कन्या भर नहीं लाए। हाँ। जेकर यहाँ बनथे ते मन पूरा बढ़िया नया नवा अपन पर्रा उर्रा धर के जाही, अउ एक ठन धोती अउ साबर ढांक ढुक के जाही, जैसे शादी ब्याह में माटी लानथे नहीं, वैसने जाही, भरी जगह माटी लानही, कुंवारी छेनी रहे, और जे बोही बोहा देथे कहूँ करा, हाँ। लड़की मन ला कि चलो कुंवारी कन्या से ये करथन कहिके। अउ अगर ए बर गोड़े म नहीं जाए, जैसे मैं कहाथों, गांव के मन ह बढ़िया एक जगह मिलथे, बैठथे। पूरा गांव भर गांव के मन सहयोग करथे, सबो झन जाथे, खुशी खुशी माटी लानही, एक जगह रख दिही, अपन अपन घर अपन अपन चल दिही। सांझ के दिया विया जलाही, अपन घर मन में सब तैयारी कर दिही, अउ बनाए ल घलो चल देथे। एक जगह जिहाँ बनही, ज्यादातर ये बनाए के काम ह बड़े गोंड़ ठाकुर घर ही बनाथे ओला। हाँ। जे बड़े घर रथे गांव के, ओकरे घर बनाथे। गांव भर के मन जाके इकट्ठा होथे, बनाथे। अउ ओमन ह सबसे पहिली पूजा वो ठाकुर घर मन, उही मन करथे। ओकर बाद ओला लाथे, पीढ़ा में बनाथे। आप कहियो ना पीढ़ा, ओकर घर से ला सकत हे या कोई भी दे सकत हे दान, देके है कि हमर में बना लो या जो भी हो, बनाही। चारों खूंट, चारों खंभा में दिया ये पाय के जलाथे कि मैं गाना में बताओं नहीं, ओकर प्रकाश, ओकर यश ह चारों तरफ फैले। चारों तरफ फैले, सब तरफ फैले, कोई अंधेरा मत हो। तेकर सेती ओ दिया ला जलाए जाथे चारों खंभा में, अउ बना लेथे, पूजा पाठ करथे। ओकर बाद खाना वाना खा लेथे अपन अपन घर में। अउ आजकल जो अपन पहिली में तो हमन लक्ष्मी माने चावल दाल ओकरे पूजा ल करन, है ना? ये ज्यादा से ज्यादा होय, वो समय में सिक्का पैसा चले, वही मड़ा के पूजा कर ले। अउ दिया जला के कोठा वोठा सब ल, जहाँ अपन धन संपत्ति सब जगह में दिया रखतिन। हाँ। सब जगह। कोनो कोना में अंधियार मत रहे। अउ ओकर पूजा पाठ, सबे मन पूजा पाठ ल करी। अउ जे बनाए रही अपन, वो दिन तो ज्यादातर फरा या कांदा वांदा अइसे बनाए रथे, ओला चढ़ाही, पूजा पाठ पत्र जो भी है, आजकल अपन सुविधा के अनुसार जैसे मिलत हे वैसे चढ़ात, पर ये गौरा पूजा के सिस्टम ह नहीं बदले। सब मन इकट्ठा होही, उहाँ जाही, अपन माई घर ले परघा के ओमन ला ले आही, अउ परघा के नहीं त जाही, जैसे आप कहो ना कि कहाँ बाजा, ढोल नगाड़ा के बाजा आवत हे, आवाज हे, कहवा के बाजा आय, त ओमन कही, ईसर गौरा के होवत हे बिहावे, उहें के बाजा आय। सब आके देखथे, अरे, ये तो बइला म आवत हे। देवता हे, सबसे बड़े हमर भगवान हे, तो बइला म कइसे आवत हे? तो गाँव वासी मन ह बोलथे, तो भाई गाँव वासी जैसे मैं पहिली बताया कि उमर काम हे तो बइला हे, अउ बइला एक प्रकार के ये ओकर वाहन भी हे, सवारी हे, तेकर सेती ओमे बइठ के आथे। अउ जुग जोड़ी बिना दो के बिना घर गृहस्थी भी नहीं चले। एकर सेती जैसे बइला ले एक ठन नांगर नहीं होवय, दोनों के होही। ये सब चीजें मान्यता में हवे, पर उहों जो भी परघात आथे। हाँ, अब ये परघाए वाले बात है, तब पूरा गांव में गौरा गौरी बना के बढ़िया बाजा गाजा साथ में निकालथे, अउ हर घर ले करसा निकलथे, ओला करसा परघाना कथे। ओकर बाद में जब करसा पूरा एक जगह गौरा चौरा म आथे, तहान ओकर बाद ओला बढ़िया एक स्वरूप प्रदान करथे और ओमे गीत घलोक गाथे ओमे। तो वही बतात हूँ। तो जैसे ना, वो परघाए बर जाही, रात हो जाए रथे, हाँ। खाए पी के सो जाथे, पिनवैया मन बनात रथे, है ना, गौरा परघाए बर जाही। अउ ये ह, जैसे मैं केहेंव ना, ये हमर जीवन पद्धति, है ना। अब पहले के ओकर हो जाए रथे, ये तो शादी में बरात आथे। अब ओमन जब परघाए बर जाथे, अउ गाँव में भी मनाथे ना, एक सहयोग रूप में मनाथे। वो उसमें चावल भी देते हैं, तेल भी देते हैं, वो ला लानथे भी और बढ़िया परघा के लाथे। तब वो जाथे परघैया, ते मन गाना भी गाई। उठो उठो बहिनी, उठाथे ओमन ला। हाँ। और वो परघाए के गाना गाथे। अउ वो गाना गाही, तो एक अउ गाना गाथे। भाई के बहिनी कलश बोही जावत हे, कलश बोही जावत हे। बिना भाई के बहिनी धड़र धड़र रोवत हे। धड़र धड़र के मतलब, हाँ, जोर जोर से रोवत हे। हाँ। जेकर बहिनी अउ भाई हे, माने अपन जीवन में भाई भी है, बहन भी, दोनों की आवश्यकता पड़थे। खेलथे, कूदथे, सब होथे। तो जेकर बहिनी नहीं है, वो भाई नहीं है, वो रोवत हे। अउ वो मन ह गाथे, गवैया मन ह, "उठो उठो बहिनी करसा सिंगारो।" बहिनी करसा मन ह सिंगारत दीदी, महीना दिन लगथे। हाँ। करसा सिंगारत बहिनी, बहिनी, करसा सिंगारत बहिनी, एक दिन लगथे वो, एक दिन लग, बहिनी सिंगारत दीदी, महीना दिन। महीना दिन लग। ऐसे गाना भी गाथे अउ ऐसे भी गाना गाथे, तो ये हकीकत है, आज के भी हकीकत है, पहली के भी हकीकत है। हमर बहिनी भाई रथन ते बढ़िया रथन, नी रहा ते हम रोना है, दोनों जरूरी है। अउ जब बरात आत हे, तब करसा ला सिंगारा तो हो जाथे, पर बहिनी ला सिंगारे में महीना भर लगी जाथे। ये गाना में हे और ये हकीकत बात हे। अउ पर करसा मन ला लेके आ जाथे, अउ आए के बाद मड़ाथे। मड़ा देथे, गौरा चावरा में मड़ा देथे। हाँ, फिर ओतका बेर एक बार फिर अपन गीत होथे। गीत वगैरह गाथे, वही गीत ला गाथे। एक पतरी रैनी बहन। सबो गांव वासी मन सब बैठे रथे, सब सुनथे। एक पतरी रैनी बहनी। वही बीच में हमन देखथन कि देवता घलोक चढ़थे। हाँ, अउ देवता चढ़े के बाद लय ह, हाँ, अतिक अच्छा रथे। बाजा बजत रथे। बाजा अतिक अच्छा रथे। हाँ। और लय से होथे, तो ओमे दोनों के लिए अलग-अलग गाना है। लड़का के जैसे गाना गही ना, त लड़का मन ला वो आ जाथे देवता, और लड़की के गाना गही, तो लड़की मन लड़का भी आ जाथे। त दोनों के गाना में वो अलग-अलग है। जैसे एक ठन गाना है, लाले लाले परसा, लाले खमार, लाले लाले परसा, लाले खमार, लाले ईसर राजा घोड़वा सवार, घोड़वा कुदावत ईसर पैया वो लरकी गे, गिरी परे माथा झलो फूली हुलार। गिरे बर गिरी बहिनी, माथा झलो फूले वो, गिरी, वो बोलत हे फिर से, गिरिया ते गिरिया बहिनी, झोंकी लेबे अचरा ला माई हो लाल, गिरी परी अचरा। बड़ सुघर अभी जानकारी आप मन ला देव, देवता चढ़े के, अउ हम अब बात ला आगू बढ़ात हन, अउ ओमे अब ये में हमन देखथन कि बढ़िया रात भर नाच गाना होथे, गांव के मन बड़ा आनंद लेथे, कई जगह मनोरंजन के कार्यक्रम होथे, अउ बिहने बिहने जो है, हमन देखथन कि गौरा ला विसर्जित किए जाथे और बड़ा अनमना ढंग से पूरा गांव ला घुमाथे, हमर बहिनी मन, भाई मन गाजा बाजा के साथ गौरा गौरी के विसर्जन करथे। अउ गौरा सूते हो, गौरी सूते के गीत गाथे, तो एकर बारे में आपके का धारणा है? जैसे मैं बोले हो ना, ये जीवन की पद्धति है, हाँ। तो ये गाना मन में हावे। वो लड़का मन के जो होथे ना, ओमे एक अउ गाना है, वो में स्त्री के महत्व है। अखरा अखरा बाबू गा तुमी झन रटिहौ गा तुमी झन, अखरा के बड़ा जोर हावे रे बाबू, अखरा धावत तोरा दाई ददा बीती गे गा, दाई ददा बीती गे, कोन तोर मांग संवारे रे बाबू। वो बोलता है, मैं जाऊंगा, जाहूं, मैं जाहूं, तो ओला मना करे जाथे, मत जा बाबू, ओमे तोर माँ बाप बीत गे, कहूँ जाबे तो कोन होही? तो ओमे बताथे कि आप ही मोर करो, मोर सेवे, मोर बहनी करो। अउ ओमे स्त्री के ही बड़ा मान है। एक अउ गाना गाथे महिला मन बर भी कि कैसे पेट में रखथे। तो वो गाना में हावे, "उबरी उबरी नव से उबरी, जिहाँ डड़ैया बांधे, उबरी उबरी नव से उबरी हो, जिहाँ डड़ैया ला बांधे।" एकरो गाना है पूरा। मैं ना 9 महीना पेट में रखती है माँ, और कैसे उसका लालन पालन अपने सास ससुर कैसे अपन लालन पालन करी, ओहू ला एमे बताथे। फिर लइका ह कैसे बढ़ के एक करथे, तो वो कथे, "बाढ़े बढ़ैया वो बड़ रंगरेली, चढ़े निमनुआ के झाड़, निमुआ के डारा मोर टूटी फूटी जइथे, तिरनी गए छिरिया।" मतलब बच्ची बड़ी होती जाती है, बड़े होते जाते हैं। फिर एक सयानी होती है, तो कैसे उसको किसी के प्रति कैसे प्रेम मतलब हुआ, बोला। क्या ऐसा भी चलता रहता है, वो भी संवारने का ही काम महिला को करना रहेगा, ये भी इसमें बताया गया है। और एक जो महिला शादी होने के बाद नया नया एक छेड़छाड़ भी होता है, वो में उहू ल गाथे, "नदिया भीतर के जलहरी टेंगना, नदिया भीतर के जलहरी टेंगना, जही धरे ओ जसमोतिन के अचरा।" तो ये एक प्रतीक के रूप में लड़का लड़की को छेड़ते हैं तो कैसे करते हैं, तो वो एक बताती है। सास बताते हैं, हाँ। सास ससुर गाने में है सब। बताते हैं। सास ससुर को मैं उनको सूपा दे दूंगी, कुछ चुनने दूंगी, ससुर को बसुला दे दूंगी, बिनना दे दूंगी, ननद मन ला सुपली चुनली, ऐसे सब दे के बिनवाऊं, आप हम दोनों रहेंगे शांति से। ये भी वार्तालाप है। तो कुछ गाना लड़का और लड़की जब गाथे तो स्त्री पुरुष दोनों ला देवता आथे, तब बोरा भी चुहाथे, देवता आथे त नहीं लगे, पता नहीं चले। वो मला महिला अपन हाथ वाथ में मारथे, सांट मारथे, सब होथे। ये सब प्रक्रिया होथे, रात भर होथे। भांवर गिरथे तो घलो कथे, "एक भांवर होवथे।" जब भांवर पड़थे, ओकरो गाना है। हाँ। "एक भांवर पड़थे, खड़े हे गनवासी, एक भांवर होवथे, खड़े हे गनवासी, आमा च आमा पूजन गौरी, मांझा चौरासी।" ये अभी शादी तो करा, शादी है। होथे, हाँ। पर बीच में कुछ तकलीफ भी आही, ओला तुमन देखो, कष्ट भी आथे, ये सब चीज बताए जाथे। और आप बोले हो ना, दुखी होके ये होथे, विसर्जन। अब विसर्जन होथे, इतना उनको लाए हैं, तो ओला दुखी मन से गाथे, "हमला आशीर्वाद दे के जाओ।" और तब वो कथे, "हम आप मन ला आशीर्वाद दे के जात हन, दूधो खाओ, पूतो फलो, अच्छा से रहो, सत्य बोलो, झूठ मत बोलो, सबके सेवा करो, ये वो हम आशीर्वाद देत हन, और अगले साल अब हम वैसे करके वो जा जाथे।" फिर सुबह हमन गोवर्धन पूजा के तैयारी होथे, देवारी के दिन, ओला देवारी भी मानथन वो दिन। अउ हमर जो यादव मन हे, वो मन आथे, गहिरा मन हाथा भी देथे, वो बनाए जाथे घर में, सोहई बांधथे, खिचड़ी खवाथन, अउ गोवर्धन पर्वत बनाथन, सांझ के गोवर्धन खुंदाए बर बाहिर भी जाथन। एला गांव भर के मन सब हंसी खुशी से मनाथन भाई। अउ मना के बाद अपन अपन घर आथन। दूसरा दिन अउ एक ठन बाचे रथे, जेला का तिहार कथे गा? मातर। मातर। त ए प्रकार के तीन, अउ भाई दूज के भी हमन ह, भाई ला हमर टीका उही दिन लगाथन, हमर राखी नी करन, उही दूसरा दिन भाई ला टीका लगाथन। त हमर आदिवासी मन में, गोंड़ मन जनजाति के इसमें संस्कृति हे भाई, तेला गीत के माध्यम से, कहानी के माध्यम में हमन सुनत आए हन, अउ ओला अभी तक हमन बड़ा उत्साह से हमन मनाथन छत्तीसगढ़ में। बड़ सुघर जानकारी आप मन गौरा गौरी के तथ्यात्मक रूप में आप हमर बीच रखे हो। आप मन हमर चैनल के माध्यम से लगातार हमर संस्कृति, परंपरा, तीज त्योहार के तथ्यात्मक जानकारी ला हमन आप मन तक पहुंचात रथन और आप मन के निरंतर हमन ला मया दुलार मिलत हे। और आज हमर बीच में डॉक्टर वेदमती मंडावी जी आइन, बड़े सुघर जानकारी गौरा गौरी ऊपर दिन। आप मन के बहुत बहुत आभार। अउ अवइया बेरा म घलोक आप मन से इही तरह ले कोनो विषय में जानकारी करबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सबो सुनइया मन ल भी जय जोहार। संगी हो, अभी हमर अंचल में देवारी तिहार में गौरा गौरी ला मनाए के परंपरा ला देखेव। आगू घलोक तिहार ले जुड़े जानकारी हमर पटल में रखबो, त मया बनाए रखहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।